पाकिस्तान और बांग्लादेश भिनु भेल बादो भारते सबसे बेसी मुसलमान। आगामी विधानसभा जो चुनाव हो जा रहा है, वो चुनाव में हमारे यहाँ के जब माय माटी भाषा मानुष के रक्षा करे का बात करते, हम वैसा प्रत्याशी के प्रोत्साहित करके आगे बढ़ावे। तेली, कुमार, गोसाई, बामन, केवट आ कते कते जाइत हथ आ जते हियाँ आदिवासी सब हमर संपर्क के भाषा सब तो खट्टे बोलो हथ। से कहते एकर से पर पढ़ाई के दरकार न हो। नवो भाषा के एगो विराट कार्यक्रम, विराट सम्मेलन एगो करल जाओ, जहाँ पर हमनी सब पूरा झारखंड के हमार नवो भाषा और जो नया नया भाषा सब जुड़ल है, वो सब के विद्वान कलाकार सब एक संग जुटता और अपन अपन बात रखता। रविवार को बोकारो के जेना मोड़ स्थित नवयुवक कला मंच के कार्यालय में खोरठा भाषा जगत के साहित्यकारों, कलाकारों एवं भाषा कर्मियों का समागम हुआ, जिसमें खोरठा भाषा के संरक्षण, संवर्धन और वर्तमान में हो रहे खोरठा भाषा पर अतिक्रमण को लेकर सभी ने अपना अपना बहुमूल्य विचार रखा। इस कार्यक्रम में बासु बिहारी, प्रदीप कुमार दीपक, गिरधारी गोस्वामी, आकाश खूंटी एवं कार्यक्रम के संयोजक जीवन जगन्नाथ ने कहा कि सबसे पहले तो हर चैनल के धन्यवाद दे हो, जोहार करे हो, शुभकामनाएं दे हो कि खास करके आज जैना मोड़ में नवयुवक कला मंच में बोकारो जिले के प्रतिष्ठित खोरठा भाषा के चरम पर पहुँचावला साथी सब और नया पीढ़ी कैसे तैयार हुए जो खोरठा के माय माटी भाषा और मानुष के बनम तक जाने पारे। और बोकारो जब प्रकृति संस्कृति के संगम है तो प्रकृति और संस्कृति के संगम को कैसे जिंदा कर सके, और भाषा और संस्कृति के लेके पूरे देश और दुनिया कैसे बता सके है कि बोकारो का धरती विस्थापन का धरती नहीं है, डैम का धरती नहीं है, फैक्ट्री का धरती नहीं है। यहाँ के प्रकृति को ख़त्म करके यहाँ के संस्कृति को ख़त्म करने की जो कोशिश है, उस कोशिश को नाकाम करने का एक तैयारी बैठक है। और उस तैयारी बैठक में आज के बैठक में खास करके बोकारो जिले के जितने खोरठा भाषा के लेखक, विद्वान, कवि सब पहुँचल हलत, सबके इच्छा है, विचार है कि आने वाला पीढ़ी कि हम कैसे अपन संस्कृति से अवगत करा सके और नया पीढ़ी लिखे में, पढ़े में, बोले में ओकरा मजबूत कर सके, उस दिशा में अपन योगदान देने के तैयार भेलथिन कि हम इस दिशा में जरूर आगे बढ़ाओ। और झारखंड के जो नौ भाषा के पहली बार जो द्वितीय भाषा के दर्जा भेलै, उस दर्जा नौ भाषा के एक समागम बोकारो के धरती पर हुए और नौ भाषा के अपनी जो पहचान है, अपना जो स्वतंत्रता है, हर भाषा के अपनी स्वतंत्रता गरिमा के साथ सम्मान देते हुए एक सामूहिक अभिक्रम के फिर से पुनर्जागरण करे के जरूरत है। झारखंड में यह उद्देश्य है और इसीलिए आज के बैठक भेलै। इस बैठक में खास चर्चा भेलै कि आगामी विधानसभा जो चुनाव हो जा रहा है, उस चुनाव में हमारे यहाँ के जब माय माटी भाषा मानुष के रक्षा करे का बात करते, हम वैसा प्रत्याशी के प्रोत्साहित करके आगे बढ़ावे। आज के बैठक में चर्चा भेलै। आगे प्लानिंग हमने बनाए रही कि खोरठा बाहुल इलाका में बोकारो, धनबाद, गिरिडीह, जो खास कर संथाल परगना कुछ इलाका मिला के एक यात्रा करल जाए, जकरा प्रकृति और संस्कृति के संगम के दर्शाते हुए अपन भाषा जो खोरठा है उसका बचावल जाए और प्रकृति पर्व जो यहाँ के है सरहुल, सोहराय, कर्मा, इस सब के भी समागम करल जाए और अपन नया जो लड़का सब हत लिखे में, पढ़े में, बोले में, जो आज के खोरठा में खास करके पढ़ के जो नौकरी पाए रहथिन, वो नौकरी पल ओकर खोरठा भाषा से खत्म हो जाए रिश्ता। तो जो नौकरी खोरठा भाषा में पहले ओकरा कैसे जोड़ सके और एक व्यापक फलक पर नया पीढ़ी को तैयार करे है और पुराना जो संस्कृति ओकरा से अवगत कराना है, इस दिशा में एक कदम है, एक पहल है। और हमने चाह रही कि खास करके नया नया लड़कों सबके, नया नया बच्चे जो आए रहथिन ओकरा हम सिखाइए। ओकरा में तीन भाषा का समागम वहाँ पर एजुकेशन में होवे, लोकल भाषा, नेशनल भाषा और इंटरनेशनल भाषा, तीनों भाषा के संगम आधारित सिलेबस भी बने, पाठ्यक्रम तैयार होवे और ओकर शब्दकोश बने, डिक्शनरी बने, ताकि एक मैसेज जाए लड़का के समझे में काम करे में। चरका हमारे यहाँ शब्द है, चरका के हिंदी में सफ़ेद है, ओकरा इंग्लिश में व्हाइट कहल जाए, तो चरका सफ़ेद और व्हाइट के संगम के हमनी के बढ़ावे के कोशिश है, प्रयास है ओकरे। तहत ये बैठक के आयोजन भेलै। आ तोहरा चैनल के फिर हम धन्यवाद दे हो, जोहार करे हो कि इस तरह के कार्यक्रम के तुम्हें प्रोत्साहित करा, आगे बढ़ावा। हम तोहनी के साथ हो, तोहर हाथ चाही, तोहर मार्गदर्शन चाही, तोहर आशीर्वाद चाही। जय झारखंड। आज के कार्यक्रम में खाली खोरठा भाषा संस्कृति के चर्चा नहीं करल गेलै, बल्कि झारखंड के जितना क्षेत्रीय और जनजातीय भाषा है, सबके संरक्षण और संवर्धन के बारे में चर्चा करल गेलै और तय करल गेलै कि आवे वाला दिन में झारखंड के सभे जनजातीय और क्षेत्रीय भाषा 9 ही नहीं, बल्कि 9 के अलावे जे छोट छोट भाषा गिला है, उ सब के भी जुड़ल विद्वान, साहित्यकार, कवि, कलाकार सबके आमंत्रित करके एगो सम्मेलन करे के विचार रखल गेलै और उ बोकारो क्षेत्र में ही हते कार्यक्रम। और यह बोल के आज के चर्चा के विषय रहे। हम धन्यवाद ज्ञापन करे चाहे ही जीवन जगन्नाथ जी के कि ई कार्यक्रम के कॉन्सेप्ट रखला और अध्यक्षता करल रखला पंचम बाबू या गिरधारी गोस्वामी लुआठी जी, उनखर आकाश खुटी जी, उनखरो विचार हमनी के सुने के समझे के मौका मिलल। और बोकारो, धनबाद या और कोई गिरिडीह या रामगढ़ साइड से जे सब अइला साहित्य प्रेमी सब, ओखनी के विचार हमनी आदान प्रदान भेलै और मिलजुल के बहुत आज के कार्यक्रम में अच्छा बुझेले। और यह कह के हम आयोजक मंडली के धन्यवाद दही कि ई एकर संबंध में बहुत जल्दी कार्यक्रम के संबंध में चर्चा करेले फिर एक बैठक हते, जकर में तिथि और अतिथि सबके भी चर्चा करल जैते। आज जैना मोड़ नवयुवक क्लब कला मंच के प्रांगण में आज हमनी के खोरठा भाषा और संस्कृति के संरक्षण संवर्धन के बारे में हमनी के एक ठो बैठक संपन्न भेलै और बैठक बहुत सफल रहलै आज। और हमनी के आपस में जे हमनी के मन में जेटा उद्गार रहल है और जे जे चीज़ जे हमनी के मन में जे सवाल रहल है, ओकर भी आपसी सहमति से हमनी के बहुत सा सवाल के जवाबो मिल गेल और जे आशंका रहल है, ओकरो निवारण भेलै है। और हमनी साहित्यकर्मी लगी, हमनी संस्कृति कर्मी लगी, तो हमनी के जे हमनी के उद्देश्य है कि मनुष्य के मनुष्य से जोड़ना। भाषा और संस्कृति हमेशा मानव के मानव से जोड़ा है, तोड़े वाला काम हमनी के भाषाकर्मी और साहित्यकर्मी के होए नहीं। तो आज के बैठक में जोड़े वाला काम के एगो बहुत मुख्य बिंदु पर चर्चा भय के मने समापन भेलै कि नवो भाषा के एगो विराट कार्यक्रम, विराट सम्मेलन एगो करल जाओ, जहाँ पर हमनी सब पूरा झारखंड के हमार नवो भाषा और जो नया नया भाषा सब जुड़ल है, उ सब के विद्वान, कलाकार सब एक संग जुटता और अपन अपन बात रखता। और यदि कोई तरह के बीच आपसी में यदि आपस में यदि कोनो तरह के यदि मतभेद है, तो ओकरा विद्वतापूर्ण ढंग से सुलझाए लेता। आज जो है वो धारा के तरफ से खोरठा के वर्तमान स्थिति और ख़ास करके जेकर पर कुछ लोग जातिगत राजनीति से प्रेरित भए के जे हमला कर रहल, ओकर पर भी चर्चा भेलै। तो हम तो फिर कहे चाहिए। कि যেরকম पाकिस्तान और बांग्लादेश भिन्नु भेल बादो भारतें सबसे बेसी मुसलमान, तो सही किस्म के नुनू तैं कतनो कुरमाली कर, तोर कुरमाली से बेसी कुर्मी खोरखे हथ। श्याम सुंदर महतो, बासु बिहारी, चितरंजन महतो, BN Ohdar, Lotan Chhoba, Sandeep Kumar वगैरह वगैरह, एतेक मने कुर्मी राइटर साहित्यकार सब हमार खोरखे हथ कि उ सब के योगदान से खोरठा के अलग नहीं करल जा सके है। हम तो सीधे कहिए कि पाकिस्तान और बांग्लादेश भिन्नु भेल बादो भारतें बेसी मुसलमान, सेरकम यदि खोरठा से ते भिन्नु भइयो गेलें ताओ तोर से बेसी खोरठा। आ छोड़ नहीं यार, उर्मी छाड़ा तो हमार कम नखे, तेली कुमार गोसाई बामन केवट आ कते कते जाइत हथ। आ जते हियाँ आदिवासी सब हमार संपर्क के भाषा सब तो खोरठे बोलो हथ। से कहते एकर से पर पढ़ाई दरकार नखो आ एकर ते कभी नीचा देखे प्रयास नहीं कर।